बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप सभी को खुशामदीद। मैं हूं सलमान मिर्ज़ा और अपने नए यूट्यूब चैनल सलमान मिर्ज़ा स्टूडियो में आप सभी को खुशामदीद कहता हूं, इस दुआ के साथ कि आप जहां हों खैर वाफियत से हों, सेहतमंद हों, तंदुरुस्त हों। और ये वीडियो देखने के लिए आपने अपना कीमती वक्त निकाला है। हुजूर वाला वीडियो के आगाज़ में तहे दिल से आप सभी का मैं शुक्रिया अदा करता हूँ। जनाब, जो वाक़या मैं आपको सुनाने जा रहा हूँ, अगर ये वाक़या आपके साथ भी हुआ है तो आपने कमेंट सेक्शन में बताना है, या मुझे इंस्टाग्राम पर, फेसबुक पर या टिकटॉक पर अलग से मैसेज ज़रूर करना है, क्योंकि बेतहाशा लोगों के साथ ये वाक़यात रूनुमा हो रहा है। और ये वाक़यात उनके साथ रूनुमा हो रहे हैं जो कि बैरून मुल्क से पाकिस्तान जा रहे हैं। पाकिस्तान की एयरपोर्ट्स पर बड़े अजीब-ओ-गरीब किस्म के खेल का आगाज़ हो चुका है। मतलब ये खेल उन लोगों के साथ खेला जा रहा है जो कि बैरून मुल्क से, चाहे वो अमेरिका हो, कनाडा हो, ऑस्ट्रेलिया हो, इंग्लैंड हो, इवन सऊदी अरब से भी जो लोग वापस पाकिस्तान आ रहे होते हैं, उनके साथ अजीब किस्म का रवैया अपनाया गया और बहुत सारे लोगों ने इसकी शिकायत की है। पहले तो ये किया जा रहा था कि जो पाकिस्तान से बैरून मुल्क जा रहे थे, उनको ऑफलोड किया जा रहा था। कोई वजह हो, ना हो, कोई भी वजह हो, ऑफलोड कर दिया। कोई वजह नहीं है तो मूड ख़राब है इसलिए ऑफलोड कर दिया। हज़ारों की तादाद में लोगों को ऑफलोड करने के बाद अब उन्होंने कहा कि जनाब एक नया खेल खेलते हैं, और जो बैरून मुल्क से आ रहे हैं उनके साथ एक ऐसी चीज़ करते हैं जो कि पूरी दुनिया में तसव्वुर ही नहीं की जा सकती। हमारे वतन अजीज़ में वो काम होता है भाई, जो पूरी दुनिया के अंदर करने का कोई सोच भी नहीं सकता है। अब मैं पहले आपको उसूल बता देता हूँ कि होता क्या है और हो क्या रहा है पाकिस्तान के अंदर। जनाब, आप किसी भी मुल्क से ट्रैवल करें, ऑस्ट्रेलिया से करें, कनाडा से करें, अमेरिका से करें, आप इंग्लैंड से करें, आप जब भी पाकिस्तान जाएंगे और आपके साथ जो सामान होगा, उस सामान का वेट जो चेक किया जाएगा, वो कहाँ चेक किया जाएगा? वो उस एयरपोर्ट पर चेक किया जाएगा जहाँ से आप ट्रैवल करके पाकिस्तान जा रहे हैं। मतलब ये वेट को चेक करने की जिम्मेदारी उन लोगों पर आयद होती है जहाँ से आप बोर्डिंग करके बाकायदा तौर पर प्लेन फ्लाइट ले रहे होते हैं। लेकिन भाई, पाकिस्तान के अंदर कुछ लोगों ने ये शिकायत की कि मुल्तान, खासतौर पर तो मुल्तान का जिक्र आया है, एक दो एयरपोर्ट्स का और जिक्र आया है। उन्होंने कहा कि भाई हम बैरून मुल्क से ट्रैवल कर कर आए, हमारे पास जो बैग्स थे, हमारी पास 3 फ्लाइट्स, वो 3 सीट्स थी फ्लाइट के अंदर, और 3 सीट्स के हिसाब से जितना हमारे पास सामान होना चाहिए उससे भी थोड़ा सा कम सामान था हमारे पास। यानी जो वेट होना चाहिए उससे भी थोड़ा कम था। जब हम एयरपोर्ट पर पहुंचे तो हमें कहा गया कि आपके सामान का वेट किया जाएगा, मतलब वजन किया जाएगा। अब उन्होंने कहा भाई आप सामान की चेकिंग कीजिए, वजन तो वो लोग करेंगे जहां से हम बोर्डिंग कर कर आ रहे हैं। उन्होंने कर लिया, जब भी सामान पूरा था, जब भी तो उन्होंने बोर्डिंग की इजाजत दी। उन्होंने कहा नहीं भाई, हम आपके सामान का वजन करेंगे, हम देखेंगे कि भाई आपका जो सामान है वो मतलूबा जो एक एक वेट है उसके अंदर आता है या नहीं आता, और इससे इजाफी हुआ तो आपको बाकायदा तौर पर इसकी इजाफी फीस देनी पड़ेगी। अब वो फैमिली, उन्होंने कहा भाई पूरी दुनिया में ऐसा नहीं होता कहीं भी। जहाँ से फ्लाई कर रहा होता है ना इंसान, अगर इजाफी सामान होता है तो उसके पैसे वहीं दिए जाते हैं। ऐसा नहीं होता कि जहाँ पर आप लैंड कर रहे हैं वहाँ से आप कहेंगे भाई इजाफी सामान के आपको पैसे देंगे। उन्होंने कहा चले आप कर ले, हमारे पास तो वैसे भी इजाफी सामान नहीं है, कौन आपसे बहस करे, कोई बहस कर भी नहीं सकता। खैर, उन्होंने सामान, अब यहाँ से एक और गेम का शुरू। जब उन्होंने सामान का वजन किया तो सामान जो है ना वो बिल्कुल जो रिक्वायर्ड वेट होता था उसके अंदर अंदर आ रहा था, ज़्यादा नहीं था, इजाफी सामान नहीं था। लेकिन उन्होंने उस पर हैंड कैरी भी रख दिया और कहा कि जनाब ये देखें, ये जो हैंड कैरी है ना, ये आपके इजाफी सामान में काउंट किया जाएगा। अब मैं आपको एक चीज़ बताता हूँ, आप यहाँ से पाकिस्तान से अगर कनाडा ट्रैवल कर रहे हैं, ऑस्ट्रेलिया ट्रैवल कर रहे हैं, एक एयरलाइंस ने ना एक उसूल बनाए हुए हैं। लेट सपोज आप कनाडा ट्रैवल कर रहे हैं, आपके पास 23-23 केजी के 2 बैग्स होंगे अगर आपकी एक सीट है। 23 केजी का एक, 23 केजी का एक, और 7 या 5 केजी का हैंड कैरी। मुझे इसमें थोड़ी सी कंफ्यूजन है, या तो 5 केजी का होगा या 7 केजी का होगा, एक हैंड कैरी होगा जो कि आपके सामान के साथ नहीं, आपके साथ ट्रैवल करेगा। सामान तो चला जाता है ना, मतलब जो सामान की जगह होती है वहाँ चला जाता है। हैंड कैरी आपके साथ ट्रैवल करता है, जिसमें से आप कुछ सामान भी निकाल सकते हैं, खाने पीने की चीज़ निकाल सकते हैं, दीगर चीज़ें रख सकते हैं, मोबाइल होता है, टैबलेट होता है, 10 चीज़ें होती है ना। अब उन्होंने उस सामान को भी, हैंड कैरी को भी उसी सामान के साथ रख दिया और कहा कि जनाब देखें तो आपका तो ये ओवरलोड हो रहा है। अब उन्होंने कहा भाई ओवरलोड तो नहीं हो रहा, लेकिन अगर हो भी रहा है तो अब क्या करें? उन्होंने कहा जनाब पैसे दें। उन्होंने कहा ठीक है जनाब दे देते हैं, आपसे कौन बहस करे, बाहर लोग इंतजार कर रहे हैं, उनके पास जाना है, हम यहाँ पे प्यारों से मिलने आए, आपसे उलझने के लिए थोड़ी आए। अब जब वो पैसे देने लगे तो उन्होंने कहा नहीं जनाब, पैसे हमें कैश में चाहिए। मैंने भाई कैश तो हमारे पास नहीं है। उन्होंने कहा नहीं, आप डॉलर्स में या तो हमें कैश दीजिए, जिस भी मुल्क से आप आ रहे हैं उस मुल्क की करेंसी दीजिए, या अगर आपके पास पाकिस्तानी पैसे हैं तो इक्विवेलेंट टू पाकिस्तानी पैसे। उन्होंने कहा भाई हम ट्रांसफर कर देते ना। अच्छा, जो भी बैरून मुल्क रहता है, कनाडा हो गया, ऑस्ट्रेलिया हो गया, अमेरिका हो गया, इंग्लैंड हो गया, ये लोग ज़्यादातर क्या काम कर रहे होते हैं, अपने मोबाइल से पेमेंट कर रहे होते हैं। पाकिस्तान में तो निज़ाम इतना ज़्यादा है नहीं, अभी आने वाले वक्तों में शायद हो जाए। वो अपने मोबाइल से पेमेंट कर रहे होते हैं, मोबाइल से हर चीज़ पेमेंट हो जाती है, कोई कैश कैरी नहीं करता, पर्स कैरी नहीं करता। अब सब चीज़ें मोबाइल से ही हो रही होती है ना, आप सबको पता है, मोबाइल वॉलेट होता है। अब उन्होंने कहा भाई हम यहाँ से पेमेंट कर देते हैं, आप बताइए कितनी पेमेंट करनी है। उन्होंने कहा नहीं जनाब कैश चाहिए।
اب آپ کو پتہ ہے کیش کا مطلب کیا ہے؟ کیش کا مطلب یہ ہوگا کہ وہ سارے کے سارے پیسے ان کی ذاتی استعمال میں جائیں گے، وہ کوئی ریکارڈ کا حصہ نہیں۔ اور یہ ایک نہیں، کئی لوگوں نے اس طرح کی شکایتیں درج کرائی، کئی لوگوں نے اس طرح کی شکایت، مطلب بیرون اچھا میں پھر بات مینشن یہ کرتا ہوں کہ سب کے ساتھ نہیں ہوتا ہے۔ اکثر لوگ مجھے کہتے ہیں کہ یار ہم تو دن میں مطلب سال میں 2-3 دفعہ ٹریول کر جاتے ہیں تو ہمیں تو کوئی پریشانی مشکلات کا سامنا نہیں کرنا پڑتا۔ دیٹس ریئلی گڈ، سیریسلی دیٹس ریئلی گڈ۔ یہ بہت اچھی بات ہے کہ آپ کے ساتھ پریشانی نہیں ہو رہی، کیونکہ پریشانی ہونی نہیں چاہیے، کسی کے ساتھ بھی نہیں ہونی چاہیے۔ لیکن جن کے ساتھ ہو رہی ہوتی ہے وہ اپنے واقعات بیان کر رہے ہوتے ہیں، ڈیفائن کر رہے ہوتے ہیں۔ وہ کہتے ہیں کہ جناب ہمارے ساتھ اس طرح کی صورتحال کا سامنا ہمیں کرنا پڑا ہے، جو کہ غلط ہے، جو کہ ناانصافی ہے، کیونکہ پوری دنیا کے اندر جہاں سے آپ بورڈنگ کر رہے ہوتے ہیں وہیں سے سامان کا وزن چیک کیا جاتا ہے کہ بھائی کتنا وزن ہے۔ جہاں پر آپ لینڈ کر رہے ہوتے ہیں وہاں وزن نہیں دیکھا جا رہا تھا، کیونکہ آپ فلائی کر کے آ چکے ہوتے ہیں۔ اگر اضافی ہوگا تو آپ نے پیسے اسی ایئرپورٹ پر دینے ہوتے ہیں۔ لیکن بھائی ہمارے ہاں تو آپ کو پتہ ہے بھیڑ چال ہے، ہمارے ہاں تو ہر چیز چل رہی ہے۔ اب پاکستان میں ہزاروں لوگ ایسے ہیں جنہوں نے آف لوڈنگ کی وجوہات تو بیان نہیں کی، لیکن انہوں نے یہ کہا کہ آف لوڈنگ سے بچنے کے لیے ہم سے کہا گیا کہ ہم سے تعاون کیجیے۔ اب تعاون کا مطلب کیا ہے یہ آپ بھی جانتے ہیں، میں بھی جانتا ہوں، اور باقی لوگ بھی جانتے ہیں کہ تعاون کا مطلب کیا ہوتا ہے۔ تو اس کا مطلب یہ ہے کہ یہ جو دکھاوا کیا جا رہا ہے کہ بیرون ملک جا کے لوگ سلپ ہو جاتے ہیں، بیرون ملک جا کے لوگ غلط کام کرنا شروع کر دیتے ہیں، بیرون ملک جا کے لوگ جو ہے نا وہ آگے ڈنکی لگانے کی کوشش کرتے ہیں۔ اگر وہ تعاون کریں گے تو آپ یہ کر سکتے ہیں، اگر آپ تعاون نہیں کریں گے تو آپ وہ نہیں کرنے کی اجازت ہے۔ ہمارے ملک کا المیہ آپ دیکھیے، ایک بندے کو روکا اور صحیح روکا، غلط نہیں روکا، کہ بھائی وہ ڈرائیونگ کی جاب کے لیے جا رہا تھا لیکن اس کے پاس ڈرائیونگ لائسنس نہیں تھا، لیکن اس کے پاس یہ تھوڑا سا ایک آپ اس کو پریولیج دے سکتے تھے کہ بھائی وہاں جاتا، ڈرائیونگ سیکھتا، ڈرائیونگ لائسنس لیتا، کام کر لیتا، ٹھیک ہے، ہو سکتا ہے اس کو جاب لگی ہو، جاب سے پہلے انہوں نے کہا کہ 1 مہینے کے اندر آپ نے ڈرائیونگ سیکھنی ہے، اور انسان سیکھ لیتا ہے، کوئی اتنی بڑی بات نہیں تھی۔ لیکن اسی ملک کے اندر جہاں پر ایک شخص کو اس لیے آف لوڈ کیا گیا کیونکہ اس کے پاس ڈرائیونگ لائسنس نہیں تھا اور وہ ڈرائیونگ کی جاب کے لیے جا رہا تھا، اسی ملک کے اندر ایک جج صاحب کے بیٹے جن کی عمر 15 سال ہے، انہوں نے اپنی گاڑی کے نیچے 2 خواتین کو، 2 لڑکیوں کو روند کے رکھ دیا، کچل کے رکھ دیا، مار کے رکھ دیا، اور اس کو معاف کر دیا گیا 2 دن کے اندر، اور وہ باہر گھوم رہا ہے مزے سے۔ اسلام آباد کی ریڈ زون میں وہ گاڑی دوڑا رہا تھا، 15 سال کا لڑکا جس کے پاس گاڑی جو تھی اس کی نمبر پلیٹ بھی جو میں نے سنا ہے جعلی تھی، اس کے دوست نے اس کو گاڑی دی تھی، لیکن 2 دن کے اندر اس کا انصاف ہوا۔ خیر جناب، یہ سٹوریز، یہ واقعات آپ سے شیئر کرنے کا مقصد یہ ہوتا ہے کہ جو کالی بھیڑیں ہیں نا ان کے خلاف کارروائی کی جائے۔ صرف ایجوکیشنل پرپس کے لیے یہ تمام چیزیں شیئر کی جاتی ہیں کہ یار جو بھی انسان اپنی کہانی بیان کر رہا ہوتا ہے، واقعہ بیان کر رہا ہوتا ہے، اسی مقصد کے لیے کہ یار یہ سب چیزیں نہیں ہونی چاہیے، اس سے وطن عزیز کا نام بدنام ہوتا ہے۔ ان سے بھی ہوتا ہے جو کہ بیرون ملک جا کے بھیک مانگ رہے ہوتے ہیں سعودی عرب میں، لیکن جو اس طرح کی حرکتیں کر رہے ہوتے ہیں ان سے بھی پاکستان کا نام بدنام ہوتا ہے۔ آپ کی رائے کیا ہے؟ میں چاہوں گا کہ کامنٹ سیکشن میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا، اور کوئی واقعہ آپ کے ساتھ ہے ہوا تو آپ نے مجھ سے شیئر ضرور کرنا ہے۔ خیال رکھیے گا اپنا، انشاءاللہ اگلی ویڈیو میں آپ سے پھر ملاقات ہوگی۔ اللہ حافظ۔